सिंधी इस्लाही ड्रामो बंगाली बाबा सिर्फ मुसव्वर आर्ट चैनल ते ॾिसण न विसारींदा। असांजे मुसव्वर आर्ट चैनल खे लाइक शेयर ऐं सब्सक्राइब ज़रूर कंदा। महिरबानी। जेको हक जी राह छॾींदो तंहिंजो बेड़ो सतत बनंदो। आओ तू कमाओ तू बंगाली बाऊ तू मुंहिंजो कम बढ़ाओ तू। आओ तू कमाओ तू बंगाली बाऊ तू मुंहिंजो कम बढ़ाओ तू। हक जी राह जेको छॾींदो बेड़ो तंहिंजो सतत बनंदो। बंगाली बाबा दुआ करदम मुझी शादी ते पसंद जी। हक जी राह जेको छॾींदो बेड़ो तंहिंजो सतत बनंदो। वन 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 तुझी शादी थींदी। बुराई जो पासो छॾे भलाई जो पासो वठ। पर बंगाली बाबा ना मेरो न बणजा। वन वन बेड़ा पार। आओ तू कमाओ तू बंगाली बाऊ तू मुझो कम बढ़ाओ तू। आओ तू कमाओ तू बंगाली बाऊ तू मुझो कम बढ़ाओ तू। खबरदार, पुलिस की हिरासत में आए। अरे ओ निभागो हिकड़ो जणो आ दुनाली बंदूक अथसि वठोसि। अचो हलो हलो तव्हां अॻु मेलो मां चांव थो। ॾींहं ॾिठे जो पुलिस खे ठकावो थो हणे। अरे नई वतीअ में बंदूक चेक पियो कयां। पुलिस वारनि जे मथां तो बंदूक चेक करी है। लेसन नथी बंदूक जो। मां आहियां सूबेदार सत ठकाई कंदो आहियां चोरनि जी तबाही। वठी तो यार ज़फर ऐसा थो करें वणा यारी रखी थी या चरियो छुआ हे बबरुती बेर नथी जो बेर ॾींदे। यार इन बबर जो भी इंसाफ ॾिस न। हे मलंग ओ बरसो तो पिया त हे शाम तो करे ओला आ ते ने मथो शाम क्यों। हां यार ये कर। हां हां ने इंदो बस। हां तो मलंग तो शाम क्यों। ये ॾिठी जूं चूरी सुबी मदारे मुंशी जी साम्हूं हिन चौकोईअ में
मूं जहिड़ो सियाणो मुंशी आहे ई कोन। चोर त राति जो लिकी लिकी चोरी कंदा आहिनि। ही चोर इहे ॾिठे जो चाचे चङे जा वण पाड़ूं पटियूं था वञनि। मूंखे कुझु न कुझु करिणो पवंदो। सोच मुंशी सोच, छो जो हिन चौकोईअ में तो जहिड़ो मुंशी आहे ई कोन। 1 3 5 7 ॿ दफ़ा 1 1 ओके। हेलो हेलो मां आहियां सूबेदार सत ठकाई कंदो आहियां ॾोहारियुनि जी तबाही। चोर पाड़ूं वण पटियूं था वञनि। छा चोर पोजीशन में हो हेडी चोर का हेडी पोजीशन में हो। या अल्लाह साईं ओ मौला हे दफ़ो बचाए परवरदिगार पंहिंजो रहम कर ओ मौला करम कर अल्लाह। हिते चोर अचे सिंधी गोलियूं छो कयूं? साहब हिते चोर कीअं ईंदो? हिते कुल फिरा सिपाही बीठा आहिनि। अड़े ओ निभागा मांखे हाणे कंहिं करे ॿुधायो त चोर अची विया आहिनि। अव्हांखे फोन ते कंहिं धमकी ॾिनी आहे। बाक़ी चोर खे ताक़त आहे जो असांजे थाणे मां चोरी करे मूंखे जो फोन त मां थो ॻाल्हायां। हेलो हेलो केरु थो ॻाल्हाए? हा असांजे सूबेदार सत ठकाईअ खे धमकियूं थो ॾे। हा जवान त साम्हूं आहियां। चोर पाड़ूं वण पटियूं था वञनि। ठीकु आहे अवां थोरो ॾाढा ॻाल्हाइजो बाबला। असां अचूं था। हा हा ठीकु ठीकु बाबा ठीकु। मूं जहिड़ो सियाणो मुंहिंजी हिन चौकोईअ में हूंदो ई कोन। कुझु मां बि अॻ भरो थियां। चाचे चङे जे बनीअ मूं चोर वण था पटी वञनि। काथे आहिनि चोर? हिते वरी चोर? मां आहियां सूबेदार सत ठकाई कंदो आहियां ॾोहारियुनि जी तबाही। हिन चौकोईअ में असां जहिड़ो वफ़ादार मुंशी मिलंदो ई कोन। चाचे ठीकु आहे। चोर कारे विया? मां आहियां सूबेदार सत ठकाई कंदो आहियां चोरनि जी तबाही। साहब भॼी विया भॼी तो जहिड़ो सूबेदार ऐं मां जहिड़ो मुंशी हिन चौकोईअ में आहे ई कोई कोन। हलो हाणे हलो। आओ तो कमाओ तो बंगाली पाओ तो मुझो कम बढ़ाओ तो। आओ तो कमाओ तो बंगाली पाओ तो मुझो कम बढ़ाओ तो।
गिर मुर्शिदी दुआ में असर आए या फिरे बसा मानू फुरे थो गाल तो करे बंगाली बाबा ये दुआ था अक भी बनिंदा बंगाली बाबा ये दुआ था बेर भी बबर में छड़ना आए ने बंगाली बाबा डाडो परेशान आया मुखे भी को अमल लियो तो को रोजगार कया हल छोकरा तुझी तकदीर तुझो भाग त ट्रपा तो ने ट्रपा वडा नसीब खुलियल थी रुगो नियत साफ कर बेड़ा ही पार थी मुराद हासिल थी दई बंगाली बाबा मां नियत के सरफ सा धोई आयो आया मुखे भी को वजीफो दियो मां भी ता अगर बड़ो मुर्शिद थियण तो चाहे हक जी राज को छनींदो बेड़ो ते जो सतत बुनंदो कालव तो के मां वदी बोडिया तो वनी 40 ॾींहं पक्को कर वरी तो के बियो वदी बोडीदा से पोइ तुझी दुनिया सलामी हुंदी वारो कर बंगाली बाबा वजीफो बुधाए मां तो तुझो मुरीद थी वेस तो के मां वजीफो दिया थो वो वजीफो वनी कुत्ते ते दम कंदे कुत्तो छेलो थी विंदो ऐ वो छेलो विकड़ी पंहिंजो गुज़र सफ़र कर इन वजीफे सां तोखे 40 ॾींहनि में 20 कुत्ता छेला करणा आहिनि पर हिकु ॻाल्हि आहे फ़क़ीर जे 20 कुत्ता छेला न कये त पोइ नुक़सान पाईंदे बंगाली बाबा तू सिर्फ वजीफो बुधाए मां 20 छा 30 कुत्ता छेला कंदुसि ही वजीफो कंदे बुध ऐं कुत्ते जे सामने वञी कुत्ते ते दम कर वो कुत्तो छेलो थी विंदो आओ तू कमाओ तू बंगाली बाओ तू मोजो कम बढ़ाओ तू कुत्ते मां छेलो कर मुझो कम सोलो कर कुत्ते मां छेलो कर मुझो कम सोलो कर पढ़ी बुधाए तालिब वजीफो सही तो पढ़े या गलत आओ तू कमाओ तू बंगाली भाओ तू मुझो कम बढ़ाओ तू कुत्ते मां छेलो कर मुझो कम सोलो कर कुत्ते मां छेलो कर मुझो कम सोलो कर वन तुझा बेड़ा पार आए वन आओ तू कमाओ तू बंगाली बाओ तू मुझो कम बढ़ाओ तू आओ तू कमाओ तू बंगाली बाओ तू मुझो कम बढ़ाओ तू बेगम मानी खणी आ त अजो गरजी वेई खाऊं मानी कोने का त छा खाईंदासीं छो अटो भाजी त वठी आयोस सौदो खत्म थी वियो छा सौदो सब कुछ पियो आहे न घर में गैस आहे न काठियूं ने रद पचा छाते थे अच्छा त एड़ी गाला मो समझो यो त अटो भाजी पेकन वट पहुंचाई आई मुंजा पेका भुखिया ना ने अल्लाह जो गंज आहे उन्हनि वटि जॾहिं कॾहिं वञी मां पे जन वटां खाई ईंदी आहियां ऐं तुंहिंजो बि ढिढ भरींदी आहियां मुंहिंजी राणी तूं नाराज़ छो थी थी हाणे हुकुम कर त मूंखे छा करिणो आहे जो तुंहिंजो मूड बि सही थिए ऐं मूंखे मानी बि मिले रसो ऐं कुहाड़ी खण वञी काठियूं करे अच त मानी करे खाऊं ॿई तूं थोरो मुर्क पंहिंजो मूड सिधो करे मां हाणे काठियूं करे वापसि थो अचां छो न कुत्ते ते मंत्र पढ़ा छेलो थी वञे बंगाली बाबा हाणे मां पढ़ाए तो मंत्र आओ तू कमाओ तू अले के मंत्र के उस्ताद आओ तू कमाओ तू मुझो कम बढ़ाओ तू बंगाली बाबा
आओ तू कमाओ तू बंगाली बाओ तू मोजो कम बढ़ाओ तू। पढ़ा दो। आओ तू कमाओ तू मुझो कम बढ़ाओ तू बंगाली बाबा। हाणे मां कुत्ते ते चुपकारो आना या पाण ते आना अले की दे हाणे हिया तो क्या पाण ते चुपकारो क्या तो अगे पाण के आदमे तो पर कुत्ते ते क्या। आओ तू कमाओ तू मुझो कम बढ़ाओ तू बंगाली बाबा। अल्लाह है अब तो मंत्र थियो मंत्र अब तो थियो आ बंगाली बाबा बचाए बचाए बंगाली बाबा है तो मानो मुके छेलो समझी काए विंदा बचाए माने छेलो थियस बचाए बंगाली बाबा बचाए बंगाली बाबा बचाए बंगाली बाबा बचाए माने छेलो थियस। आ मोला मदद कर उस्ताद ओ उस्ताद काते उस्ताद बंगाली बाबा। जेको हक जी राह छॾींदो तंहिंजो बेड़ो संतत मिलंदो। आओ तू कमाओ तू बंगाली बाओ तू मोजो कम बढ़ाओ तू। आओ तू कमाओ